आज मैं हर आप मन बर लेके आए हौं सीजन के पहली छोटे खेकसा के ऐसे रेसिपी, जेकर स्वाद के आगे सब चीज हर फीका हे। वैसे तो एला बहुत से नाव से जाने जाथे संगवारी हो, जैसे कोकड़ा, कंटोला अउ भी बहुत से। त आप मन एला कौन से नाम से जानथव, मोला कमेंट करके जरूर बताहो। त आज के जो रेसिपी हे ना संगवारी हो, ओला आप मन एक बार ये तरीका ले जरूर बना के देखो, बहुत पसंद आही आप मन ला एकर स्वाद ह। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त खेकसा के साग बनाए बर मैं हर इहाँ एक पाव खेकसा ले हौं। त एला मैं हर बढ़िया से धो के साफ कर ले हौं संगवारी हो। त अब हमन चलथन एला काटे के प्रोसेस म। त सबले पहले एकर साइड साइड ला काट के अलग कर देबो। अउ अब एला दू भाग में काट के लंबा लंबा काट लेबो। ये देखो ऐसे। वैसे आप मन एला अपन पसंद से कोई भी साइज के काट सकत हव। त सब्बो खेकसा ला हमन ऐसने काट लेबो। वैसे आप मन ला खेकसा के साग कैसे लगथे, बताहू जरूर। त ये हमन सबो खेकसा ला काट ले हन, अउ आज हमन एला बनाने वाला हन आलू के साथ में। त इहाँ मैं हर ये एक बड़े साइज के आलू ला ऐसे छोटे छोटे टुकड़ा में काट ले हौं। त दोनों के तो बढ़िया से साफ सफाई हो चुके हे। अब हमन चलथन साग बनाए के प्रोसेस म। त सबले पहले कढ़ाई में डाल देबो एक बड़े चम्मच तेल। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो एक चम्मच जीरा, दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा, अउ साथ म ये बारीक कटे प्याज डाल के सब ला हल्का भून लेबो। अउ अब एमा खेकसा ला डाल के बढ़िया से मिला लेबो, अउ एला मीडियम आंच में बढ़िया से भुंजाए देबो। आलू ला हमन लास्ट में डालबो संगवारी हो, काबर कि ओहर छोटे छोटे पीस कटाए हे, त बहुत जल्दी भुंजा जाही। त खेकसा ला भुंजत 3 से 4 मिनट हो चुके हे, अउ जब खेकसा हर ऐसे टाइप के हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एमा आलू ला डाल के मिला लेबो। अउ अब एला ढक के कम आंच में बढ़िया से पके देबो। ढक के पकाए ले आलू हर तुरंत पक जाथे। त आप मन ये ट्रिक ला जरूर फॉलो करो संगवारी हो। त थोड़े समय बाद जब खेकसा आलू ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। मैं हर एमा दू ठी टमाटर के इस्तेमाल करे हौं। साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, एक चम्मच जीरा पाउडर, ये एक चम्मच धनिया पाउडर, साथ में ये 1.5 चम्मच हल्दी पाउडर, अउ ये 2 चम्मच गरम मसाला पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब एला ढक के कम आंच में 2 से 3 मिनट बर पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, खेकसा आलू के साग बन के तैयार हे। अब लास्ट में हमन एमा ऊपर ले थोड़े से धनिया पत्ती डाल देबो। धनिया पत्ती ले सब्जी में काफी अच्छा खुशबू आथे, अउ ये हर सब्जी के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त अगर आप मन ला वेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा वेज के रेसिपी अपलोड हे, जैसे पनीर, पुटू, भिंडी, इड़हर, अउ भी बहुत सारा। त आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गर्मा गर्म खेकसा आलू के स्वादिष्ट से साग बन के तैयार हे। एला आप मन चावल, रोटी सबके साथ खा सकत हव, बहुत स्वादिष्ट लगथे ए हर। त बनाओ फिर आप मन भी ये बारिश में खेकसा के साग अउ गर्मा गर्म खा के एकर आनंद लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू, अउ साथ ही साथ घंटी ला जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।